जै या बात कह दी ना, तो माँ नू कोन कहेगी अक बहू मेरी तबीयत का ध्यान राखै। हाँ बेटी, तेरे पै किमे इसा जादू हो तो छुटवा दे, टाल कर देंगे पीण की। जादू वाली के बात थी माँ, गलत थोड़ी कहूँ इसमें मैं किमे। एक बात तो है, बोड़िया बहुत भली आगी। देख, हाँ। सारा काम घर का आपे संभाल ले है। और? कोई चिंता कोन रही। करम आच्छे थे तेरे, इसी बहू आगी। अर सुथरी भी कितनी सै, गाम में कोनी इसी बहू। ठीक कहो हो, काम तो सारा करे है, फोन में बेरा नी कटपट कटपट के करे जा है। ए भगवान, किसी बात करण लाग रही सै? भाई, नई नई आई सै, आंधी जी थोड़ी लागे। अबे घर आले के फोन आवैंगे, कुआ भाभी का होगा, कुआ माँ का होगा, तो फोन कोनी करेगी के? समझा कर तू बात ने। ब्याह के तो हम भी आए थे, तो ये चलत्तर तो हमने को करे न कदे भी। एक बात है स्याणी, जमा ए बावली है इब ताई। अर अपने टाइम में कित फोन थे? फोन ना थे तो फिर वो भी तो याद कर ले माँ बाप ने, वो याद कोनी करया करदे। याद तो मन में आवै सै। फिर? आजकल फोन हो गए, फट दणे मिला ले सैं, राजी खुशी की बूझ ले, चाहे अमेरिका में बैठा हो कोई। इतना ना होया करे, ये तो फोन हाथ में ले रखा है। बहम ना करया करते, सुन गई मेरी बात? हाँ, तेरा काम नहीं करदी हो तो बता। ना, काम सारा फिर? करूँ। बढ़िया। रोटी सब्जी इतनी बढ़िया बणावै सै। सही है नू तो। पेट भर जा, नीत कोनी भरै। हाँ। इसी रोटी बणावै सै। चुपचाप अपना खा के राम का नाम भज्या कर। राम का नाम भजूं, मैं तो पहला भी भज्या करती, इब भी भजूं हूँ। पहला तो किते तू राम के नाम भज्या करती। अच्छा। हाँ, ये फुर्सत लाग गई थी ना, ठीक सै। तो हमें बुझो हो बस, राम का नाम रटे जाओ सारा दिन। इब चुप होएगी? अब चुप तो है रही मैं तो। चलो ठीक सै। हाँ, देखी जा बैठे बैठे, धीरे धीरे कर ले। ना आओ ना, वो काम सिखा दे, के बात होगी? टाल कर देगी धीरे धीरे फोन करण की। हाँ, फिर फोन पे जा है, बता। और तो सारा दिन के सांग सही हो? काम करके देखदी होगी फोन। हाँ, काम करते क्यों, रोटी पोंदे आणी भी नू धरे रख है। तू बात ने ऊपर कोनी आण दे, तेरा बाप ने वकील बनानी थी तू पढ़ा लिखा के। चलो ठीक सै। हाँ, चल गया था मेरा तो काम। बोड़िया चाह बणावै थी, बूझ ले, एक कॉफी बन गई हो तो जा। सारा दिन चाय चाह, अरे बोड़िया का हाथ की तो घणी मीठी लागत ना। जाडा हो रहा सै, तू भी पियोगी गेली, तू कौन सी छोड़ देगी, मन्ने बेरा सै। हो गया टिफिन पैक? हाँ, हो गया। लेट होने लगा ड्यूटी पे यार। क्या करूँ तो, बीच में चाय पानी का बहुत घणा काम हो जाए, और माँ ने तो बार बार चाय पीने की आदत है। इतनी चाय ठीक कोनी। चाह ना दिया यार, या मैं कहूँ सूं। या मैं कहूँ कि इतनी चाय ठीक कोनी, ये मैं तो बनाना नाट ना सकती। माँ ने कह दिया कर, माँ एक बार सवेरे पी ले चाह, एक बार शाम ने पी लिया कर, नुकसान भी करे है। जै या बात कह दी ना, तो माँ नू कोन कहेगी अक बहू मेरी तबीयत का ध्यान रखे, नू कहेगी काम तो बचा है, चाय बनाने के आलकस है। कोई बात ना, कह लेगी, तबीयत तो ठीक रहेगी माँ की। कमाल करो, चाहे मन्ने बुराई मिल जाए उस चीज में। बुराई की मिल रही थी, मैं कह दूंगा माँ ने, हाँ, तो मेरा नाम ले दिया कर। हाँ, तो थमे कह दो फिर। और तेरी के मैं नू मेरा नाम ले दिए, अगर नाट गया कुलदीप, उन दिन चाह बनाई ज्यादा। तो नू कहेगी, इसका मतलब कुलदीप धोरै रिपोर्ट पुछावे तू, अक माँ 10-10 मिनट में चाह बनावे। अगली बात पहले पहुंचाओगी, जो कहूंगा कौन समझे। बिल्कुल, मन्ने आगे का बेरा, आगे के उसका है। ये बात है, फिर अंतर्यामी के। और सुनो, मैंने उधर वो तीन कड़ी वाला टिप्पन लिया हो, ये भी इसमें रोटी और सब्जी दो चीज पैक हो बस। नो उसमें दही दाई भी घाल दूं। एक टिप्पन और भी है अपना, डबल खण का, उसमें घाल दिया कर। वो डबल खण का है तो उसमें भी रोटी और सब्जी, वो देख लिया मैंने, माँ ने काट के दिया था। चलो कोई ले देंगे। हाँ। ठीक सै। ये भी तो मैं फंसा दिए। किमे सामान लेना? ना, कुछ कोनी लेना, बाकी फोन पे बता दूंगी, किमे याद आओगा तो। ठीक सै। और जल्दी बना, थोड़ा लेट हो जा। ठीक है, या चाह तो पकड़ाई हुआ ना। हाँ माँ, ठीक हो एकदम, तू बता। बस बिल्कुल ठीक सूं बेटा। जी लाग गया बेटा? जी लागना ही था माँ, जी तो लगाना ही पड़ेगा। हाँ, राजी राजी रहा कर बेटी यार, सेवा करिए तेरी सासू की। सेवा करण नै इब्बे उनके हाथ पा चाल रहे हैं माँ, बढ़िया ढाल। अब टाइम पर चाह पानी, पानी गर्म करके देना, कपड़े लत्ते धोना, खाना पीना, यो तो करूँ ही हूँ, रिया होया करे। हाँ, कोई उलाना ना दिवा दिए, कदे उलाना दिवा दे। के बात, के लागे थमने? ना लागे तो किमे कोनी, मन्ने भाई मान ले आलकस चढ़ जात रहे, काम नहीं करे तू, फिर उलाना ही मिल्या करे माँ ने। काम के अलावा तो ना बोलो और किते। ना, ना, इसी कोई बात कोनी। और घर में सब राजी? हाँ, सारे ठीक ठाक सै। बस मैं तो न्यू कहूँ हूँ बेटी, सवेरे बखत तो उठ के नहा धो के ना रसोई में जाके और चा पानी बनाइए अपनी सासू के ससुर की। माँ, सारा ज्ञान है मन्ने, लखण है, इतनी ना सिखाओ। अच्छा। और? घणी बड्डी नहीं होगी तू? सासरा आए पाछे बेटी आपे बड़ी हो जाए। सही कहा है बेटा, जिम्मेवारी पड़ गई तेरे ऊपर, है ना? चलो, और तबीयत पानी ठीक है थारी? हाँ, आए कुलदीप ठीक सै? हाँ, ठीक है वे भी। ड्यूटी डाटी जाण लाग गया के? हो, घणे दिन हो गए। अच्छा। चलो, बढ़िया, तो फिर ध्यान राखिए, कदे फेर कहूँ उलाहणा ना दिवाइए। माँ, बस इतना जोर ना लावे, उरे तक आवाज आ जाएगी ना तो बिना फोन ने। ठीक सै, कोनी बोलूँ। ठीक। तन्ने तो मेरी आवाज हमेशा इसी लागी। चलो, ठीक सै। ठीक सै, अच्छा, ध्यान रखिए, हाँ? हाँ, ठीक। बेटी, चाय बनाण की कही थी बेटी, फोन में लाग रही तू, यो काम तो पाछे कर ले रे। माँ, मैं भूल गई, चाय तो बनाई थी, फिर मैं लेके आऊं थी, वो मशीन पे धर दी, इतने में फोन बाज गया था, माँ का फोन था। फिर बेटी दोबारा बाज जा रही हो तो चाय पकड़ा के आ और पहला, उसमें माखी पड़ गई होगी और तेरा बाबू कलेश कर देगा इतनी देर में। तो थोड़ी देर पहले ही तो पी थी चाय, बना दूंगी, फिर बना दूंगी, के उसने गरम कर दूंगी? उसने तो हलक में जा और दूसरी चाहिए करे चा, नू बेरा है ना तने। तो माँ, इतनी चाय भी नुकसान ने करे है, कोई बढ़िया चीज तो सै कोन्या या। इससे बढ़िया किमे जूस जास यो पी लिया करो। हाँ बेटी, तेरे पै किमे इसा जादू हो तो छुटवा दे, टाल कर देंगे पीण की। जादू वाली के बात थी माँ, गलत थोड़ी कहूँ इसमें मैं किमे। ये तो बुड्ढा आदमी चाय पिया कर और के पियोगा? माँ, वा बात कोनी कहंदी मैं, चाय की जगह और किमे पी लो, दूध का गिलास ले लिया करो। मैं के नू थोड़ी कहूँ मैं चाय कोन बना के दूँ। दूध पी के के इब हम उरे निनाण काढांगे। चलो। दूध तो हमने मिल जाए वो बहुत सै। ठीक है, बनाऊँ दूसरी। हाँ, बना। माँ, किमे सेक दे एकाधा परांठा, मैं स्कूल में जाऊंगी। परांठा सेक दूं? और? तेरी भाभी पे सिकवा ले। तू सेक दे ना माँ, भाभी लाग रही होगी के काम में। ये तो काम छोड़ देगी। रुक जा, कहूँ। पर यो काम तो करा रोटी टिक्का का। भाभी सै कोना माँ भीतर, बता। सै कोना? हाँ। तो बाहर होगी, कह दे उसने। माँ, फोन पे लाग रही है वा, वा तो इब खवा दा मन्ने गुलगुले बना के। फोन पे लाग रही है? हाँ। इसका फोन ना खा लिए हम तो। डट जा, मैं बूझूं उसने। प्रिया, बेटी फोन में लगी रहोगी के? वो छोरी ने देर होगी, स्कूल में जाना था। के बात, मेरा फोन हाथ में लेते तार घर के काम किस तरह याद आ जाए माँ? खाली बैठी रहो जबकि मैं ना कहते थम। कमाल हो गया बेटी, तड़के पहले रोटी टुक्का की सोचा कि फोन की? तो मन्ने आटा ला के धर राख्या, दो रोटी थम सेक दो, थम तो ठाली बैठे रहो तो भी कोई काम का हाथ कोन लाओ, और मैं किमे काम लागी रहूं तो उसने छोड़ के भी दूसरा काम करना जरूरी। तन्ने शर्म आ थोड़ी घणी, इब भी मैं तेरे आगे काम करूंगी के, हैं? कर लिया मैंने बतेरे दिन, थम करो। माँ, मेरा आगे काम करना, मैं थारे पे मेरे लत्ते कपड़े कोन धुआंदी, ना घर के जूठे भांडे धुआंदी, छोटा मोटा काम तो करे सको, दो रोटी तो सेक के देणी है। ये तो हम सेकां ए थे, अरे इब भी पोवांगे तो फिर तेरी क्या जरूरत रहेगी? के बात माँ, घर में बहू काम खातर ल्याई जा है के? काम खातर तो नौकर होते होंगे शायद। नौकर होया करे, इतना अमीर घर की ना है, तू नौकर लगा लेगी आड़े? माँ, मैं कद कहूँ नौकर लगाओ थम, पर या के सोच होई, अगर घर में बहू आ गई तो फिर ए ते लेके जेड तक सारे काम बहू ए करेगी। ए ते जेड के होई? ए ते जेड का मतलब छोटा ते छोटा और बड्डा ते बड्डा, सारे काम आ गए उसमें। तो बेटी, मैं घर का काम की कहूँ हूँ, तन्ने नू ना कहती बाहर ना जाके काम कर तू। जितनी गैल थमने माथा मार लिया ना माँ, इतनी देर में मैं अपने फोन में काम खत्म करके रोटी बना देती। फिर बना दे ना। आऊँ 2-4 मिनट में, चलो। इबे चाल, मेरे ते पहले चाल तू। मैं आ रही हूँ, 5 मिनट रुक जाओ एक बेटी, मन्ने घणा बोलना कोनी आंदा, ना बुलाओ मन्ने। बुलाओ। मेरे सर में दर्द हो गया, चल। जमा शर्म तार किधर रखी से? बांध की बहुत नार ले ले है फोन हाथ में। क्या लग रही माँ? बेटा, ये चा चू घाली थी, तेरा पापा पी गया था, एक कप यो धरया, ठंडा हो गया। खिचड़ी बनाई से, खिचड़ी खा लेगा के? खिचड़ी? खिचड़ी के बीमार सां आपां? के बेरा, वा कहवै है, हल्का खाना खाना चाहिए माँ, सेहत के लिए बढ़िया हो से। कौन का? तेरी बहू। कित से वा? भाई, ऊपर किराएदारनी नहीं है अपने, उसके धोरे बैठ जा जाके ना, बातां ने फोड़ दी होगी और के करेगी। फिर नाट कोन सके के माँ, तो मुंह में जबान कोनी। बेटा, मैं तो घणी ए कहूँ बेटी, तू काम में ध्यान रखा कर, फोन में कम रखा कर। ये फोन का के सिस्टम है बेटा? मैं तो सोचूं थी तेरे ते बात करूं, ले बात आ ए गई फिर फोन की बीच में। सारा दिन फोन पर लगी रहे। फोन में के? मन्ने के बेरा बेटा, मैं के चलाऊं कदे फोन, मन्ने बेरा है? सी माँ तो बतलांदी होगी ना। हाँ। मेरा तो छोटा सा फोन था, वो भी टूटा पड़ा है, उसकी भी ना कंधी में। नाट जाया कर माँ, नू कम बतला रहा फोन पर नू। और भाई वो नू भी देखे जा, कदे बुआ जुड़ जा उसमें, कदे माँ र कदे मौसी, के सांग सही हो, सिस्टम खराब है बेटा यो तो। मेरे तो दीप बताई ना, मेरा घर चलांदी कोनी फोन इतना, बूझ लूंगा। बेटा, के बताऊं तन्ने, तू बता, अच्छा कोन लागे बेटा आगे शिकायत लगाओ। तड़के वा छोरी स्कूल में भूखी चली गई, दो परांठे कोन दिए सेक के। मन्ने नू बोली, तेरा के बनेगा, तू सेक ले। तो ये बात बतांदी क्यों कोनी माँ? कौन बतावै, बता। बेटा, घर खराब हो जाया करै, छोटी छोटी बात वो चुगली लगावै, फिर तू उसनै धमकावै। चुगली की बात ना होंदी माँ ये। इब तै न्यूए बूझ लिए, कोई चावल क्यों बना दिए? काम ना हो और वो बता दे। इब तै न्यूए बूझ लिए, कोई चावल म्हारै कोई खांदा ए कोनी, क्यां तै बना के धर दिए? माँ, खिचड़ी। जाके जवाब देगी तन्नै। के देगी जवाब, वा किमे ना दे सकती। चाले पाड़ दी इस लुगाई नै तो भाई। 10 बजण नै हो रहे हैं, इतनी ऊपर बैठी सै। उसके भाई तै कहनी पड़ेगी, न्यू बात ना बने। कल नै न्यू कह देंगे, म्हारै तै बताई ए कोनी। हेलो। हेलो। क्या हाल है पुष्पेंद्र? ठीक है जी। यार, या तेरली बाहण फोन बहुत चलावै है, के करां न्यू बता। फोन तो आप देखो जी, अपना हिसाब तै देखो, आप कहो उसनै फोन ज्यादा चलावै तो। के कहूँ न्यू बता, मैं घर नै आया 2 घंटे हो गए, ऊपर बैठी है किराएदार होण दे, बता के तुक सै हो? तो आप एक बार सख्ती तै कह दो ना, एक बार अपना हिसाब तै हैंडल कर लो, आप सख्ती तै कह दो, एक बार थोड़ा सा धमका के कह दो। फिर मेरी या बात समझ ना आई ना, फोन पे इतना के, भाई माँ तै बतलाओगे फोन पे? हाँ, माँ तै भी चलदा रहे फोन तो, कई बार चलदा रहे, देखो। तो कहो ना माँ तै भी भाई कम बतलाओ थोड़ी इसतै, यार घर ना तो काम करे। अबे बेबे कॉलेज में गई थी, उस खातर रोटी बना के दी ना। अच्छा, या बात है तो मैं कह दूंगा माँ तै। न्यू अच्छा कोनी लागे, थोड़ा सा सिस्टम खराब हो घर का। ना, कोई बात कोनी जी, मैं फिर तमने नहीं बताऊं, कल नै तम न्यू कहोगे बताई कोनी म्हारै तै। ना, मैं समझा दूंगा, कोई बात कोनी जी, इसी तो। हाँ, समझा दे, एक बार माँ नै भी कह दियो फोन ना, माँ नै भी कह दूंगा, मैं उसनै भी समझा दूंगा। कल नै कह्या सुणी होगी, फिर तम कहोगे म्हारै तै बताई ना, एक बार बता दे। गलत बात है, तो मैं समझा दूंगा जी, कोई बात नहीं। बिल्कुल। ठीक है, चल। हाँ, ठीक है जी। कुलदीप तै कही थी, म्हारे सारा मंडेरा तार दे ऊपर तै। हैं, ये रोड़े गिरवा तो दिए आड़े, थोड़े बिछा देंदे। ना वो पंजाली ल्याके देवै, ना मैं गेर दूं इन्नै परै नै ठा ठा के। बाबू। हाँ। क्या करो? ए, के करां बेटा, देखियो। क्या अड़ंगा बैठी है माँ तू भी, पूरे नाले। अड़ंगा तो तमने कर रखा है। सुन गई मेरी बात? ना तेरी भाभी हाथ लावै, ले सामान बाहर फेंक दो, ले और झाड़ू काढ गी। थोड़ा थोड़ा भी गेरो ना, तसले में घाल के तो पड़ जा। अच्छा। बाबू, एक काम करी ना, ठवा के परे नै बगवा दे ना फिर। और के कहण लाग रहा था बेटा मैं? यो तो कहण लाग रहा हूँ, अड़ंगा इतना इकट्ठा कर दिया। करे दिए तुम। आड़े कुत्ते हागैंगे नरे। मैं न्यू कहूँ, सुन मेरा। मेरा रुपये दे दे बाबू, पहले तो मैं। ए, मेरी सुन ले, रुपये दे दूंगा तन्ने। किते भाज के कोनी जांदा मैं। तेरी माँ अर मैं बात करां थे कल बैठे बैठे। हाँ। ये बेटा, कोई रिश्ता देखो तेरा बढ़िया। हाँ। बाबू, इब्बे मेरी 12वीं भी पूरी ना हुई, कित के रिश्ते करवाओ थम इब्बे तै? कर ले बात भाई, बोल। बेटा, घर का काम सीख लिया कर, तो तेरी भाभी सिखा देगी किमे तेरी माँ सिखा देगी। अगला घर जाणा सै, आड़ै कोनी बैठा रहणा। सुन गई मेरी बात? माँ, समझा दे ना बाबू नै। बाबू नै के समझाऊं, तन्नै समझाऊं? दो रोटी पके आप भी खा सकै, तू बिना बात का कलेश करवा दे घर में। मैं कलेश करवाऊं माँ? और के? बात करै, मैं स्कूल में वो ना सेकै तो आप सेक के खा ले। अरे रुक जा। रात की रोटी मैं ही बनाऊं हूँ, तन्नै भी बेरा है रे। ए, रोटी ये तो नोए बनती रहेंगी, नोए खाते रहोगे। सुन गई मेरी बात? भूख लागे तो रोटी भी खाणी पड़ेगी। किमे काम चापर देखो नी ना बहुत है, नोए तू काम सीख ले, देख ले सारा काम करे है। के हम सिखा के आए थे उसनै? तू किमे सीखेगी जब तो बात बनेगी। अच्छा सुन मेरी बात, छोरा देख लूँ, साल 6 महीने लागेंगे और अपने रिश्ता ले ले हम। क्यों, गलत बात सै? ठीक सै, और के तो। हाँ। ठीक सै बाबू, देख लीजिए। 12वीं हो जाएगी तेरी इतनै। और ना इसा घर देखांगे जो अगला तन्नै पढ़ा देगा। पहले बात कर लेंगे, पहले खोल लेंगे चौधरी में लगा उसनै, कहता चौधरी साहब मेरी बेटी नै पढ़ाइयो, होशियार सै पढ़ाई में। हाँ। ठीक सै बाबू। ठीक सै ना? हाँ। और पीसे है ना, मेरे गराज में धरे हों, ले लिए। कितने चाहिए? 100-200? ना बाबू, 500 रुपए चाहिए, मेरी फ्रेंड आ रही है। रोज का खर्चा है तेरा फ्रेंडां का। 500-500 रुपये बताई ना तो नुए लागे हैं। कोई बात नहीं, एक छोरी सै। एक छोरी सै। लार लाग रही सै। सर फोड़ेगी या छोरी, देखिए तेरा। अरे माँ बाप के बेटी खाया पिया करे, कोई बात कोनी, अगले ससुराल वाले तो के बेरा सौ पर्दे लगा देंगे। घणी मुँह लगाएड़ी अच्छी कोनी हो, बेटी की जात सै, आगे भी नुए सिर फोड़ेगी उनका। तो मैंने कही है ना, मैं बेटा काम सीख ले तू, तू सिखाया कर थोड़ा बहुत इसनै। काम नहीं, ये खर्चा कम करे। कोई बात नहीं, भगवान की दया तै मौज सै। कुलदीप घणी तनख्वाह ले है और मेरी पिलसण आवै सै। ले खा ले रे, ओ ले, खा ले भाई। माई। हाँ, आजा बेटा। आ गया। देखिए, अरे या देख, तेरे तो चमका है। मैं न्यू कहूँ था, वो बिट्टियों का फोन आया था। के कह था भाई? कह के था माँ, भाई बात तन्नै तो बेरा है सारा। तो किमे कहंदा भी सारी हाण फोन पर लगी रहवै। भाई, वा उसके समझ में आवै ना, तो आड़े आ जा, कोनी मानै वा, उड़े बेइज्जती कराण लागी के। समझाई थी उस दिन मन्ने फोन पे, बेटी दाऊं तो सेवा करिए तेरे सासू सुसरे की, अर दाऊं बटेऊ का ध्यान राखिए। बटेऊ के था, माँ के धोरे भी कई देर चली जाए फोन के। बेटा, कोनी आंदा, मैं तो इग्नोर कर द्यूं सूं। हेलो हाय करके एक बार बस पूछ ल्यूं राजी खुशी की, अर फिर धर द्यूं सूं। माँ, बेबे का घर पाटदा अच्छा को लागै, समझा तू उसने। ठीक सै बेटा, चिंता ना करे, आज शाम सी करूंगी उसतै बात, जै मानगी तो। मानगी न्यू होया करदा माँ, दाऊं करड़ी ढाल समझा दे उसने। काल ने घरां आके बैठगी, पड़ोसी थूकेंगे माँ, किसने मुंह दिखाण जोगे रहांगे आपां। ठीक कहे बेटा, ना तेरा बाप सिर पे, चिंता तो मन्ने भी सारी सै, के करूँ फिर, कोशिश पूरी करूंगी बेटा। समझा भाई माँ, मैं तो यही कहूँ तेरे ते। ठीक सै, तू रोटी खाया, के करना? खा रखी भाई माँ रोटी, मन्ने तो खूब रोटी खाई। कोई बात नहीं, तू सोच ना कर, ठीक है, जा कर ले काम, मैं आऊँ, चल। साइड में हो एक बार। के हो गया? ईयरफोन देखूं, धरया तो उरे था, पा जाता। क्या जरूरत पड़ गई ईयरफोन की? हैं? हैं? क्या जरूरत पड़ गई? रोटी बनवाऊंगी उस पर। ज्यादा दिमाग ना चला कर, ठीक है? ईयरफोन की क्या जरूरत पड़ेगी? फोन खातर जरूरत पड़ेगी। वो आए, फोन कम यूज करया कर। मन्ने क्या यूज कर लिया ऐसा? माँ भी कह थी कल मेरे तै। अरे तो धोरे फोन है तो फोन आएंगे तो फोन भी ठाए जाएंगे, बात भी होंगी, यूज भी करया जाएगा। के बात है? कितनी की मिल सीटी मारे इसी तेरी? फोन बिना काम ना चला। फोन बिना तो किसी का काम ना चला आज के टाइम पर। टाइम पास भी करूँ क्यूकर अपना? के बात है? घर का काम कर, तेरी माँ तो बतला लिया कर बतेरी। मेरे साथ ये फालतू बात करने की जरूरत ना है, समझ गए? अच्छा, फालतू और थारी माँ ने घर का कोई काम टाइम पर नहीं करया मिला तो बोल ले भी। के बात, रोटी बनाई कोनी की काल सिमरन की? तो दो रोटी सेकण की कह दी तो क्या हो गया यार? कमाल के इंसान हो। आवाज कम रख थोड़ी, इतनी मत चिल्लाओ। तो जायज बात तो करो। जायज सै के फिर तेरी? ऊपर जाके बैठ के कल दूं रात ना आजम मैं। तो वो बोल गए थे तो चली गई, फिर क्या हो गया? फिर? अरे बाट देखता देखता सो गया, तेरा शर्म लिया नहीं थोड़ी मुंह पे। रोटी तो खुआ प्या के गई थी ना। रोटी खुआ प्या के, क्या की रोटी खुआ के प्या के? मारो नाशा पे। सवेरे वाले की बताओगे तू? तो तुम नाट गए थे शाम ने, तो मैं बैठी रहूं बाट में फिर। खिचड़ी बना के दी, बीमार साड़ा कोई? बकवास करो ऊपर तै। रोजे रोटी खानी जरूरी है। मैं नू जबान डाट देख तो, ठीक है? क्यों? तो थमने सारी गलती मेरी मेरी क्यों दिखण लाग रही है, या नहीं समझ में आ रही मेरे। इस बात ने ध्यान में धर ले, फोन कम, बस ए बात सुनना चाहूँ मैं। ठीक सै। फोन चलाऊँ, ठीक है? फोन ना हो गया, महाभारत होगी साली। के बेरा ना के पा गया, 24 घंटे फोन ने फोन। जिसने उल्टा करके सुखा दे तो के हो जा? हाँ? आज यो सुलटा तो सुक्या पा गया, आगे तो यो सुक्या भी ना पावे, या भी बता दी हूँ मैं। क्यों? अपने करो अर खाओ बस। के बात? बात के? करता करता थम बुराई दुआण लाग रहे हो, तो इससे बढ़िया तो मैं टाळे कर दी हूँ। के ना बुराई? ना का नाम तो हो रहा है। के बुराई दुआ दी? के ना दुआई? ये चुगली चाटे, ये उत्ते बेड़े करने छोड़ दे माँ। बेटा बहुआं का सुथरी ढाल बस्या रहे ना, सासू ससुरा खातर वा बहुत बड्डी बात हो है। आए, तो किम काम तो नाटा, किम काम ना कर, तो मेरे बेटे ने कहूंगी और मैं किसने कहूंगी? फिर के बात, बेटे तो कहे तो के हो जाएगा? म्हारे बीच में लठ बाजेंगे, मुंह सूजा रहेगा, घर के दो टुकड़े होंगे, बस यो होगा। होंगे तो होंगे, फिर मैं कद लग जोड़ूंगी टुकड़े फिर मैं पहले करे दे, काम कर, मेरे काम करने की क्यों बाट देखे? दो टुकड़े होए, पीछे भी अपना करके खागी। पड़ोसी आवेंगे काम करना है, खा कोन तू 250 पक्का? के बात, तू पाछे धरे है? पाछे धरे है। बकवास करण लाग रही। शर्म कोनी आंदी? आज तो ये शिकायत कर दिया, फोन में लागी रह रही है, सब चीज करा है। आइंदा कह दिया ना, तो फिर देख लिए वहाँ। मेरे तो बुरी ना जानी है। ना लड़ावा जा। तो मैं भी बता दूं, मेरे तो बुरी ना जानी है फिर। जो फिर मेरा जी करेगा, वो मैं भी करूंगी। मशीन में धो दिए मैल का पानी में ये लत्ते सारे। हाथां तो कोन धुपे तो मेरे तो। हाथां तो कोन धुपे। घी में तो कोन काढ़ रखे मेरे माँ बापां ने मैं। घणी जबान ना चलावे। ल्या दे बाबू, लेट होण ला रहा हूँ। ले, ल्या दी ले। धर की भूल जाए, फिर मन्ने कहेगा, बाबू, ल्या दे। क्यों भूल जा बाबू, शाम ने तू ले गया था। तो मैं ले गया था, देखा जी, भर ले गया तो क्या जुल्म हो गया? अरे एक तो बता। मैं के नुको जुल्म हो गया, नाटू ले जाना मैं। अरे कल चला के ले गया था, मान ले हंडा ले, उसने देखा तो ट्रैक्टर के डाल चलने लग रहे से। तो बाबू, तैं भी करवा सका सर्विस तो इसकी, रुपये मैं देने तैयार हूँ। नु मेरा थोड़ा ड्यूटी पे जा, टाइम कोनी। तो तन्ने दे तास, दे तास, पूछा तो जब ना। भाई, कल मिस्त्री तैं कही थी मन्ने, उन्होंने तो खड़ी कर दिया। मन्ने सोची, आड़े खड़ी कर गया तो क्या हो जाएगा फिर? वो क्या होती? करवा दी सर्विस बस। ऐतवार वाला दिन तेरी छुट्टी हो, उस दिन खड़ा करे ये। ठीक, समझना तो करनी पड़ेगी लास्ट में बाबू। ये करूँ। भाई, ताश आले बाट देखी जा मेरी फिर ना तो। ताश और घर का नाश बाबू। हाँ, ये बुढ़ापा में नाश करूंगा, इब ताई कोनी होया। ये भी मन्ने संभाल रखा था, करे दिया था। हाँ, अच्छा, करे दिया था। बेच के खा गए ढूंढने में। न्यू कोई न्यू जमीन पड़ी है जो तेरे दादा ने दी थी। मजाक करो बाबू, क्यों सीरियस हो? अच्छा जा फिर। रोटी ले ली के? हैं? रोटी पानी ले ली? रोटी ले ली। ठीक। खा ली रोटी तो। देखा, कई देर में स्टार्ट होए न्यू। ठीक, जा, मेरे ऊपर चढ़ा दे। हैं, तेरा ससुरा, मजाक करण की आदत इब ताईं नहीं गई। माँ के कहे? हेलो। हाँ बेटा। हाँ माँ, राम राम। राम राम। ठीक हो? हाँ, मैं ठीक सूं। तू के कर रही है उड़ै? उड़ै ना, मैं कोई लेह लद्दाख जा रही हूँ। अरे सासरे में। हाँ तो सासरे में के करया करे, रहूँ हूँ। के बात, तेरे धोरै आणा है के? ए, आण की तो बात सुन ले तू। उसका बटेऊ का फोन आया तेरे भाई धोरै। वो न्यू कह था, सारा दिन है ना फोन पर लागी रह सै, माँ ने उल्टी बोल सै, अर मन्नै पहले कही थी प्रिया तेरे तै, बेटी उलाहण आले काम ना करवाइए। माँ, इसमें कौन से उलाहण आले काम हो गए, न्यू बता। घर का काम तो करूँ ही हूँ, घर तै बाहर तो कोन जाती। इब घर में रह के फोन भी कोन चला सकती के? तो काम का टाइम क्यों चलावै है? ठाली टाइम में चला ले। कमाल करे है माँ, किसे का फोन आ जा तो माणस 5-10 मिनट खातर काम छोड़ भी दे। और फिर एक बात था, ना मेरी सासू बूढ़ी, ना मेरी ननद बूढ़ी हो रही, काम ये भी तो कर सके है, हाथ तो बटवा सके है थोड़ा बहुत। तो इननै प्यार तै भी तो कह सके है, अक थोड़ा घणा काम तो हम भी करवा दिया करो, लड़ाई करने की कौन सी बात थी? कई बै कह ली मन्नै या बात, अर या चीज इननै खुद नै देखनी चाहिए। अक या एकली सारे दिन परेशान होई रहे, हम थोड़ा बहुत भी काम ना करवा सकां, ये अपना ही ना करती, सारां के कपड़े लत्ते भी मैं धोऊं हूँ। वा छोरी स्कूल में चली जांदी होगी बेटा, और स्कूल में पढ़े सै। तो के सारे दिन स्कूल में रहे है? तो ला ले उसने प्यार तै बेटी काम में, के दिक्कत सै तन्नै? मेरे में कमी ना काढे माँ, मेरी कोई कमी कोन्या। बेटी, मन्नै सारा बेरा तेरा, ठीक सै? ठीक सै तो माँ, मेरे धोरै फोन भी ना करिए आगे तै। हाँ, ये काम जानिए बस। इसमें किमे लिकड़्या हुआ बे? ना भाई, सिलेबस आ रहा, वो देखूं थी। सिलेबस तो रहने दे ना, ठीक है, पढ़ाई पे ध्यान दे ले अपने, और नहीं सो जा, रात हो रही है, अपने जरूरी कोनी। कोई ना भाई, सो जाऊंगी। ठीक सै। और क्या की जरूरत हो तो बता, कोई किताब, कॉपी? ना भाई, फिलहाल तो सारी चीज है। सारी चीज है ना? हाँ। अरे, एक बाबू भी कहा था मेरे तै, हाँ। ले ना अगले घर भेजांगे, इन्हें मैगी ती बनानी ना आंदी। कोई रैपटे मारा उड़ै, बैठेगी कि सीख ले काम। भाई, काम तो मैं सीख लूंगी, बस न्यू एक बारी पेपर से हो जावां मेरे। हाँ, तो पेपर हो जा, माँ बीच का जिस दिन छुट्टी हो, उस दिन सीख लिया कर तेरी भाभी थोड़ा बहुत। ठीक है भाई, सीख लूंगी। हैं? ठीक है, सीख लूंगी। ठीक सै, न्यू देख, ब्याह तो करना ही पड़ेगा एक दिन। हाँ भाई। अगले घर तो जाना पड़ेगा। थोड़ा काम कर लेगी तो बढ़िया रहेगी, नहीं तो सौ बात सुनने मिलेंगी। ठीक है भाई। तन्ने भी, हमने भी। ना भाई, मैं तो काम ही सीख लूंगी। हाँ, हूँ तो होशियार तू। ठीक सै, सो जाए, अंदर दे फोन है, कम चला करी ना। इसने धर देगी ये फोन ना। टाइम भी देख लिया कर, 10:30-11 बजण हो रहे हैं, सुबह ड्यूटी पे भी जाना है। तो मैं के थारो चुटके भरूं? चुटके भरूं? टूं टां टी टी कर रहे हो, साला नींद आओगे, पर लट्टू चास रखे, बंद करी ना। करूँ बस थोड़ी देर में। थोड़ी देर में, थोड़ी देर में क्या हो जाएगा? सो जा ना, मुंह ढक के सो जाओ, के जरूरी है? कम्बल के भीतर मुंह दोगे तो अंधेरा ही होगा। इतनी ओवर एक्टिंग करने की जरूरत ना है। धर दे ना, ठीक है। धरूं हूँ, डटो। दिन में थारी मार, रात ने थम। अच्छा लागे रहो बस। तो के हो गया ऐसा, के बिजली पड़ गई? के तो बता, तेल के क्यों हटो इसमें? पड़ जाए क्यों ना? सो जाओ आराम तै, अंधेरा हो गया। ले दिखा, हम देखा के। की है? के बात होगी, सारी रात नहीं पड़े। पासवर्ड बता इसका। कोनी बेरा मन्ने पासवर्ड का। तेरा फोन का ना बेरा तन्ने? हाँ, कोन बेरा। इतनी भी लाग रही थी, खोल एक बार। धर दूंगी। धर दूंगी। खोल एक बार इसने। धर दूंगी, कह तो रही। के बात है? एक बार दिखा तो सही, किससे बात कर तू सी? के, किससे बात करूं हूँ? तो? कोई बोलता सुना फोन पे? तो के चैट करने लाग रही तू? दिखा किससे करे फिर? है। ना पढ़न, ना पढ़न दे। जिना आराम कर रखा, दिखा फोन ले मेरा। क्या था? पासवर्ड खोल उसका। कौन है मेरा पासवर्ड? हैं? आपका फोन छेड़ूं मैं? ल्यूं कदे? छेड़ ले, पढ़ ले। क्या तो छेड़ने मने? कौन नाटा है? यो एक काम को रे, सो जाओ। तो एक बार दिखा तो सही, किससे बात करे तू, इतनी रात होगी। यार, मतलब के है थारा? कहना के चाहो, बता दो ना। तू क्या कहना चाहो, बता दे ना। थम क्या कहना चाहो, बताओ, मेरी मैं न्यू कहना चाहूँ, तू सुनदी नहीं, फोन चलाने ला रही है, तो दिखा दे मन्ने किससे बात करे है। सो, चलो सो। नहीं, पर दिखा दे, किससे बात करे है। कौन दिखाऊं? नहीं दिखाऊं, पागल ला रही है तू मन्ने? थारी इतनी हिम्मत किस तरह होगी, तुमने हाथ उठा दिया मेरे पे? हिम्मत है? जान तै मार दूंगा, हिम्मत की बात ना कर। आइंदा ना कर दियो, या गलती बता दी है, बस आखिरी गलती है या। के बात है? अरे मेरे आगे बैठ के फोन चलाण लाग रही है, चेक करूँ तो कोनी करान दी, क्यों? तो किमे गलत करूंगी तो आपके आगे बैठ के करूंगी तो के? चोर है तेरे मन में किमे? बकवास करण लाग रे। दिखान दी क्यों कोनी फिर? कोनी दिखाऊं। फिर सै गलत तू? हाँ, हूँ गलत। हूँ गलत है। बस करे, साला जीना हराम कर रख्या है। सबे शांति हूँ, चला जाए फोन। उतनी देर चलाऊंगी। चला ना, चला। अरे फोड़ में पे देख, दे चला। इस तरह क्यों कही, बेहूदी हो रही है। कोई मतलब है कोनी। इब किस तरह आयो? खोल एक बार, लॉक कर गई। खोल, खोल। इन्हें फोड़ दूंगा साला ने, पड़ जा नहीं तो बोल बाली। दिन में पूरा दिन लागी रही, बेरा ना के है। और ना कौन पड़ा है, 12 बज रहे रात ने। फोन चेक कोनी कराऊं, और मैं सही भी हूँ। मैंने के कर दिया, पड़ जाए। वो मरेगी मेरा हाथ है। रिंगट है, यो फोन घू घू करण लाग रहा, सुणदा कोनी। छोरी का फोन सै। हाँ प्रिया। के करे माँ? किमे नहीं, अरे काम लाग रही थी, बोल तू। मन्ने नू बता दे माँ, तन्ने मैं सुथरे सासरे में ब्याही थी, घर परिवार देख्या था कि नहीं देख्या तन्ने? तन्ने क्यों मैं इस कुएं में धका दी? के बात होगी? बात क्या हो थी? इतनी मारपीट करी है मेरी गैल सिर्फ फोन की बाबत। फोन की बाबत? हाँ। मारपीट कर दी? और के तो, इनका कोई भरोसा ना मानिए माँ, ये रात ने सुत्ती ने भी मार दे। न्यू किस तरह मार देंगे? इन्हें मैं बताऊंगी। के बताओगी तू? इब नू बता, दिन में चल मैंने फोन चलाना बंद कर दिया, घर का काम कर लूं, रात ने भी ना चलाऊं के थोड़ी बहुत देर भी? अरे चला ले, चलाने ने कौन नाटा है, लेकिन काम करके शाम ने बैठ गई थी, के बात होगी? मैं बताऊंगी ना, देख। बस उससे बाद में थप्पड़ चट्टू कर दिए, और मेरा तो नू मान ले चाहे आखिरी फोन है यो। ए, नू बता, तू मन्ने आणा सै के? फोन ने काट दिया रिंगटी ने तो, सुणदी ए कोनी मेरी तो बात। बाल्टी भी इतना गाल में क्यों रखी?